अस्सलाम वालेकुम नाज़रीन। प्रोग्राम ईद मीना बाज़ार सां गॾु आऊं आहियां सारा बुखारी। कीअं आहियो? ठीकु आहियो? उमेद आहे त बिल्कुलु ठीकु हूंदो ऐं ठीकु छो न हूंदो, ईद क़रीब अची वई आहे। मौसम तमामु घणी गरम आहे पर ईद जा रंग हर तरफ़ छायल आहिनि। हीअ ईद वॾी ईद आहे ऐं अॻ में तव्हांखे ईद जूं खोड़ सारियूं मुबारकूं। हिन ईद ते हर तरफ़ रौनक ई रौनक आहे। मुंहिंजे तरफ़ां ऐं मुंहिंजी पूरी मेहरान टीवी 7 तरफ़ां अव्हांखे ईद जूं खोड़ सारियूं मुबारकूं। बाज़ारनि में जानवरनि जी ख़रीदारी ज़ोर शोर सां थी रही आहे। जीअं त जेतिरा माण्हू जानवर वठण में मसरूफ़ आहिनि, ईअं वरी उन्हनि खे ओतिरा सजाइण में बि मसरूफ़ आहिनि। केतिरा ई ॿार जानवरनि खे घुमाइण में मसरूफ़ आहिनि त के सेल्फियूं कढण में मसरूफ़ आहिनि। कुर्बानी कयो त सभिनीनि जे हिसे जो ख़ासि ख़्यालु रखिजो। ईद जो वक़्तु थियो आहे, मिलूं था साईं। फाइनेंशियल इश्यूज़ जे करे ॿाहिरि जॻहूं रेंट आउट करे पंहिंजो बिज़नेस नथा हलाए सघनि। अहिड़नि माण्हुनि जे लाइ बसंत हॉल हिकिड़ो प्लेटफॉर्म आहे जेको हिननि खे मौक़ो ॾिए थो त हीअ ईद जे मौक़े ते चंद पैसा वधीक कमाए सघनि। औरतुनि ते त घणी ज़िम्मेवारी हूंदी आहे, घर बि ॾिसणो हूंदो आहे, ॿाहिरि बि ॾिसणो हूंदो आहे, महिमान बि ॾिसणा हूंदा आहिनि ऐं अहिड़े मौक़े ते ईद ते टाइम कढी ही मायूं पंहिंजे बिज़नेस खे बि टाइम ॾियनि थियूं। इहा हिननि जी डेडिकेशन आहे, इहो हिननि जो पंहिंजे इन कारोबार जी तरफ़, पंहिंजे हिन कम जी तरफ़ इहा डेडिकेशन आहे जेका सराहण जोगी आहे त ही पंहिंजो घर बि ॾिसनि थियूं, पंहिंजो कम बि ॾिसनि थियूं, पंहिंजी इंडिपेंडेंस बि ॾिसनि थियूं ऐं पंहिंजी फैमिली खे बि ख़ुशि रखनि थियूं, ॿाहिरि बि रंग बिखेरनि थियूं। असांजो जेको सिंध जो कल्चर आहे, सिंध जो जेको हुनुर आहे, सिंध जी जेका सकाफ़त आहे, तंहिंखां हर को वाक़िफ़ु आहे ऐं हीअ हाणे त एतिरी पखेड़िजी वई आहे जो न सिर्फ़ु असांजा सिंधी माण्हू बल्कि मुहाजिरनि में ब्लॉक प्रिंट ऐं इन तरीक़े जूं शयूं आम आहिनि। झंडी जो सामान आहे, काशी जो सामान आहे, ब्लॉक प्रिंट आहे, खोड़ अहिड़ियूं शयूं आहिनि। हिकु दफ़ो ॿीहर भलीकार प्रोग्राम ईद मीना बाज़ार में। तव्हां मीना बाज़ार जा रंग ॾिठा, यकीनन अव्हांखे पसंदि आया हूंदा। तव्हांजी ख़ुशियुनि खे बहितर करण लाइ ईद जा 3 ॾींहं ईद ट्रांसमिशन जारी सारी रहंदी। मेहरान टीवी 7 तरफ़ां चटपटा प्रोग्राम तरतीब ॾिना विया आहिनि। इन सां गॾोगॾु म्यूज़िक जा प्रोग्राम बि अव्हां लाइ शामिलु हूंदा। त पोइ अचो त नाज़रीन प्रोग्रामनि जूं कुझु झलकियूं ॾिसूं था। लब्बैक अल्लाहुम्म लब्बैक लब्बैक ला शरीक लक लब्बैक। हज इन 10 दिनों की सबसे बड़ी इबादत है। इन्नल हम्द वन निअमत लक वल मुल्क ला शरीक लक लक वल मुल्क ला शरीक लक।
जे ख़ुशियुनि में जॾहिं असां सभु हिक ॿिए सां मोहबतूं विरहाईंदा हुजूं तॾहिं थींदो हुजे त भाई हीअ ईद हुजे। मुशाइरे सां गॾु आऊं ऐं आवां जो मेज़बान परेशान हाल ख़ान। ऐं ईद ते मेकूं लॻी वॾी कस, बकरा चा गई मेॾी सस। ॿुधी अघ बकरनि जा परेशान थी वियसि। कासाईअ जी फीस ॿुधी हैरान थी वियसि। प्रोग्राम जा रंग अव्हांखे यकीनन पसंदि आया हूंदा। नाज़रीन, वरी थींदी ईद